प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह मकर संक्रांति के दिन ले देश भर के आस्था के केंद्र अउ मंदिर देवाला में साफ सफाई बर विशेष अभियान के शुरुआत करे हें। इही अभियान में शामिल होवत उप मुख्यमंत्री अउ कवर्धा के विधायक विजय शर्मा ह आज कवर्धा के खेड़ापति हनुमान मंदिर परिसर में जाके साफ सफाई करिन। ए मौका में विजय शर्मा ह किहिन कि प्रधानमंत्री ह मंदिर देवाला के सफाई के जउन संकल्प ले हें, ओला पूरा देश भर के श्रद्धालु अउ भक्त मन पूरा निष्ठा के साथ में पालन करत हें। एकरे सेती वो खुद भी मंदिर परिसर में सफाई करे बर आज बिहिनिया ले आए हुए हें। उप मुख्यमंत्री विजय शर्मा के कहना रहिस हे कि प्रधानमंत्री के अपील के कारण हर एक देशवासी ये योजना में शामिल होवत हे अउ अपन क्षेत्र के, अपन स्थान के मंदिर देवाला के सफाई करत हे। प्रधानमंत्री जनमन योजना के अंतर्गत सफाई अभियान में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी खुद भी वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए जुड़े रहिन। इहां कवर्धा जिला के बोड़ला में उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह स्थानीय मंदिर परिसर में सफाई करे के बाद लोगन मन से भी मंदिर परिसर ला अवइया दिन म साफ सुथरा रखे के अपील करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलाखंड न्यूज़।